द्वारा स्मार्ट मीटर के लेकर के जब अगस्त प्रशासन के गोपालगंज जिला के बरौली प्रखंड में बानी और गिरौआ जैसे 12 बजे रात में आ ओकर चार्ज खत्म हुई आ बिजली गुल हो जाई 12 बजे रात के गुल हो जाए तो 12 बजे रात में ओकर बिल खत्म तो आउट हो जाई। अरे भाई 12 बजे से अन्हार में हमारा घरे रोगी रही परेशान हो जाई, कहीं बाहर से भी कोनो ऊपरवार लोग घुस जाई। हमनी के 200 यूनिट बिजली फ्री पावे के बाद जोरदार ताली बजे के चाहिए। गिरौआ स्मार्ट बनावे के बाद तो गरीब के स्मार्ट बनाई कि ना हुई। हमनी के सड़क से लेके सदर तक लड़ाई। नमस्कार प्रणाम। अभी हम पहुंचल बानी गोपालगंज जिला के बरौली प्रखंड पर बानी। सर वह सबके बता दी कि राजद के 1 दिवसीय धरना बा स्मार्ट मीटर के खिलाफ में। राजद के आरोप बा कि स्मार्ट मीटर से प्राइवेट कंपनी के फायदा पहुंचावे खातिर सरकार गरीब के शोषण करता, उपभोक्ता के शोषण करता। एक के चलते राजद के 1 दिवसीय धरना प्रदर्शन जौन बा आज बरौली के प्रखंड कार्यालय पर बाबे। हमारा साथ में बानी राजद के प्रखंड अध्यक्ष बानी विपक्ष के नेता राष्ट्रीय जनता दल के आदरणीय श्री तेजस्वी प्रसाद यादव के आह्वान पर आज 1 दिवसीय धरना प्रखंड मुख्यालय बरौली में दिहल जाता। एक ही चीज के मांग बा, गिरौआ का जरूरत पड़ल, गिरौआ पुराना मीटर हटाओ तानी, उखाड़ के फेंक देता नहीं और प्राइवेट अडानी अंबानी के पुराना प्राइवेट कंपनी के मीटर स्मार्ट मीटर ना चीटर मीटर ले आओ। चीटर मीटर हो, चीटर मीटर हो, ये तो साफ गरीब के खून चूसे वाला मीटर हो। आज जाई ना 50 लाख हमार जनता तबाह बा, हर उपभोक्ता परेशान बा कि भाई रे जहाँ 200 रुपया होता है तहाँ अब 1000 का होता। अब तो एक खतरा हमनी के रोड से लेके सदन से लेके सड़क तक लड़ाई लड़ब सन कि भाई केहू लेखान गरीब के खून चूसे से बचावे के बाद आ पुराना मीटर के लावे के रउआ जान ली कि रउआ जैसे 12 बजे रात में आ ओकर चार्ज खत्म हुई आ बिजली गुल हो जाई 12 बजे रात के गुल हो जाए तो 12 बजे रात में ओकर बिल खत्म तो आउट हो जाई। अरे भाई 12 बजे से अन्हार में हमारा घरे रोगी रही परेशान हो जाई, कहीं बाहर से भी कोनो ऊपरवार लोग घुस जाई। हमनी के विरोध बा कि स्मार्ट मीटर नहीं है चीटर मीटर बा। वाले उनके धरना प्रदर्शन के बाद भी सरकार वापस नहीं के लेते स्मार्ट मीटर के, तो आगे करे वाले उनके का प्लानिंग? हमनी के तो प्लानिंग बा कि बिहार सरकार के ही उखाड़ फेंके के बा। आवे 2025 में तेजस्वी प्रसाद के ले आवे के बा आ 200 मीटर घर घर में 200 यूनिट बिजली फ्री पावे के बा। जोरदार ताली बजे के चाहिए। जानता नहीं हमरा तेजस्वी बाबू के सरकार बनी 25 में तो 200 यूनिट बिजली फ्री मिली। एक खतरा हम बहुत स्वागत करता नहीं, अभिनंदन करता नहीं, वेलकम करता नहीं नेता के कि बहुत बड़ा सराहनीय काम बा। गरीब, दलित, पिछड़ा, अकलियत और उच्च जाति के भी गरीब लोगों को बहुत फायदा बा। हमने के यह मांग बा कि पुराना मीटर उखाड़ के फेंक के नया मीटर मत लागो। हमने पर इतना ज्यादा मत हो को स्मार्ट मीटर भगाई आ पुराना मीटर ले आई। सरकार के और सत्ता पक्ष जो सरकार में बा, सत्ता पक्ष के कहना ई बा कि डिजिटल होता भारत नो, बिहार डिजिटल होता, ओके साथे साथे लोगों के डिजिटल बनावे के प्रयास बा। ये स्मार्ट मीटर कि पहले प्रखंड में जाकर के चाहे कोनो आदमी के पैसा जमा करता तो सरकार के सत्ता पक्ष में का नाम बा कि स्मार्ट बनता, गांव स्मार्ट बनता, शहर स्मार्ट बनता, ऐसे लगावल जाता है स्मार्ट मीटर। का कहे में रउआ बारे में यह कहे कि रउआ स्मार्ट बनावे के बाद तो गरीब के स्मार्ट बनाई, गरीब के स्मार्ट बनाई, दलित के बनाई, पिछड़ा के बनाई, जे उच्च जाति में भी गरीब बा ओकरा के स्मार्ट बनाई ना, ओकरा मुंह पर हरियाली ले आई ना, तब न स्मार्ट बनी। आ कि डिजिटल स्मार्ट लगा के आ 12 बजे बिजली काट देव आ घर में कोनो ओकरे घटना करा देव, ई ना हुई। हमनी के सड़क से लेके सदर तक लड़ाई लड़े के बाद आ तेजस्वी प्रसाद यादव के 25 में मुख्यमंत्री बनावे के बाद आ 200 यूनिट बिजली फ्री पावे के बाद जोरदार ताली हो गई। सड़क से सदन तक और आवाज उठी, धरना और बढ़ी और भी हमने के सड़क भी रोके।
सदन तकले भी आवाज उठावे के हम उठाएम सन हमने, लेकिन एकरा विरोध में करे कहे के मतलब कि एक तरह से हम पार्टी के एक कार्यकर्ता भी बानी और साथ साथ एक बरौली के प्रमुख प्रतिनिधि भी बानी। तो हमने के यहाँ लोग आ रहल बा आ कह रहल बा कि पहले हमार मीटर लागल रहो तो से कम बिजली आवत रहो, ये बारा ओकरा 2 गुना 3 गुना 5 गुना बिजली आवता आ रात के 12 बजे काट देता, 1 बजे काट देता, जौना से कि घर में रोगी बा, लड़का पढ़े वाला बड़े, छोटा छोटा बच्चा बड़े, ओकनी के परेशानी होता। तो सरकार ठीक बा अगर बिजली लगावता तो एकरा पर ओकरा संशोधन करे के चाही, ओकरा पर विचार बनावे के चाही कि जनता के हक के खातिर कोनो काम करे। सरकार के पहिलका काम होला कि कोनो भी काम करे जौना में गरीब जनता असहाय लोग के अधिक से अधिक फायदा होके, लेकिन उ फायदा नहीं हो। ई सीधे कह रहल बा कि हमने जनता के खून के चूस के हमने के पैसा ले, लेकिन जनता के विषय में हमने ना सोचे। बिल्कुल का कहे ई जोन स्मार्ट मीटर बेकरा के लेके गरीब के शोषण करके अडानी अंबानी के सरकार के फायदा पहुंचावे, अडानी अंबानी के सरकार थोड़ी चलता, अडानी अंबानी के फायदा पहुंचावे के बा। एक आदमी के व्यक्ति विशेष के ये टेंडर दियाइल बा आ 6 गुना बिजली बिल अधिका लियल जाता। आखिर मानता नहीं कि 9 बजे राती के रउआ घर सुतल बानी या बिजली कट गइल तो ओकर जिम्मेदार के बा। अब हम पैसा खाए खातिर पैसा जुगाम की बिजली के बिल व्यवस्था करे खातिर जुगाम, तब तक उतना दिन तक ओकरा घर के लाइट काट दिया था। जले ले रिचार्ज नहीं के करत, अगर 5 दिन रउआ रिचार्ज नहीं के करत तो मीटर माइनस में चल जाता। तो ये माइनस वाला व्यवस्था बंद हो, पुराना मीटर लागू।